संगवारी हो, हमन ह सवानी जिंदाबाद के संगवारी मन करा आवा गोठ बात। बहुत बहुत धन्यवाद और नमस्कार, जय जोहार सबला। हाँ, कूटे के रिस्पॉन्सिबिलिटी हमर हीरो मन ला नहीं, मोला मिले रहिस। जहाँ हीरो नहीं, हीरोइन शूट नहीं। हाँ, ये तो मैं बिल्कुल दावा से बोल सकती हूँ कि ये छत्तीसगढ़ की पहली फिल्म है जहाँ सच में हीरोइन ला बहुत ज़्यादा इम्पोर्टेंस दिए गए हैं। तो मैं तो बहुत खुश हूँ अपन आप ला देख के, अतिक बड़ा स्क्रीन में अतिक ज़्यादा अच्छा आप मन के रिव्यू मिलत हे, तो ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। और ऐसे ही पिक्चर बनते रहना चाहिए, अच्छा अच्छा, मोला ऐसे लगथे छत्तीसगढ़ में। और आप मन के सपोर्ट के बिना नहीं बनही, तो आप मन के सपोर्ट की जरूरत है। आप मन के ज़्यादातर मूवी मन हो, शूटिंग कहाँ कहाँ होथे? हमर जवानी जिंदाबाद के ऑलमोस्ट पूरा शूटिंग रायगढ़ में होए हे। एक गाना हमन रायपुर में शूट करे हन, लेकिन बाकी पूरा कॉलेज वगैरह के जो सीन है, ये सब पूरा रायगढ़ के आसपास गांव और रायगढ़ के कॉलेज है। अच्छा, तो आप मन ह रायपुर से रायगढ़ के लगभग दूरी हवय, तो आप मन ह तो मतलब रहना वहाँ कतेक दिन से? हमन एक महीना से रायगढ़ में ही रहेन। 23 दिन में हमर शूट ह कंप्लीट हो गए रहिस और एक हफ्ता के हमर वर्कशॉप रहिस, जो कि पूरन सर ह हमन ला कराइस, ताकि हमन ला ऑन सेट में प्रॉब्लम मत हो, टाइम मत लगे। तो हमन एक महीना रायगढ़ में रहेन और हमन ला लगत नहीं रहिस कि हमन शूटिंग करे बर गए हन। हमन ला तो ऐसे लगिस हंसत खेलत शूट हो गए हमर। तो आप मन ह बहुत अच्छा, आप मन दोस्ती भी आप मन निभाए हो। जी। भाई, बहुत अच्छा फिल्म पूरा देखे, मतलब, आप में आंसू भी आ गए थे समय। हमन भी रो डाले रहेन। अच्छा। हमन तो पहले भी देख चुके रहेन पिक्चर ला, लेकिन हमर पिक्चर एकर सेती नहीं, पिक्चर सच में अतना, मसाला ले लो आप, चाहे इमोशनल ले लो, चाहे लव साइड ले लो, पिक्चर अतना दमदार है ना कि आप ला हंसे बर, रोए बर और खिलखिलाए बर मजबूर कर दिही। जे नहीं रोही ना संगवारी हो, उहू मन ला रोए ला लागही, ऐसे हवे पिक्चर। हाँ, बिल्कुल। तो इस समय आप मन के कॉलेज है। बहुत ही बढ़िया था वो एक्सपीरियंस और कॉलेज भी बहुत ही अच्छा लगा, नए नए दोस्त बने, खूब मजा आया। हाँ, लेकिन तीन चार वाली जो दोस्ती रहती है ना, वो ज़्यादा धमाल मचाती है, क्योंकि जितने कम लोग रहते हैं ना, दिमाग उतना खुराफाती रहता है। और मचा रही है हमारी दोस्ती बहुत धमाल, क्योंकि सबका रिस्पॉन्स बहुत ही अच्छा मिल रहा है। आपने फिल्म देखी? कैसी लगी? Thank you. तो आप मन और का बोलना चाहते हो? आप मन जवानी जिंदाबाद में आप मन कॉलेज के जो एक्सपीरियंस कैसे रही आपको? बहुत ही अच्छा, जहाँ पे हम लोगों ने शूट किया है पॉलिटेक्निक कॉलेज रायगढ़ में, वहाँ के सारे लोग बहुत अच्छे थे, हमें बहुत सपोर्ट मिला वहाँ से। और जहाँ जहाँ भी हम लोगों ने छत्तीसगढ़ में, अच्छा, रायगढ़ में काम किया है, वहाँ के सारे लोग बहुत अच्छे थे। टीम तो मेरी अच्छी थी ही, ये लोग सारे बहुत प्यारे हैं, छत्तीसगढ़ बहुत प्यारी जगह है। I hope कि मेरा जो काम है, ये मेरी पहली छत्तीसगढ़ी फिल्म है, I hope कि मेरा जो काम है सबको बहुत पसंद आए। अभी तक तो सबका पॉजिटिव रिस्पॉन्स ही रहा है। आगे आप लोग फिल्म देखिए, जरूर आपको पसंद आएगा। बहुत बहुत धन्यवाद आपको। Thank you, thank you. तो आवा संगवारी हो, ओकर माता पिता मन से आवा अउ गोठ बात करथन हमन। सबसे पहले तो आप मन के स्वागत है हमर यूट्यूब चैनल में। का कहना चाहत हो आप मन अपन बेटी ला अतना बड़े स्क्रीन में देखत हो तो? खुशी हुई। अच्छा। बहुत ज़्यादा खुशी हुई। पहली बार हम पूरे शहर में से पूरे शहर में। मैं तो पहली बार देख रहा हूँ। आप लोग पिक्चर देखे बर आवत हो? हाँ, एक पिक्चर और पहले भी देखे थे, कुरुक्षेत्र, उसको भी देखे थे, उसमें भी बहुत अच्छा काम था उसका, उसमें भी बहुत अच्छा काम था, बहुत अच्छा लगा। और काय बोलना चाहत हो अपन बेटी के बारे में? बहुत आगे बढ़े, बहुत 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 धन्यवाद आप मन यूट्यूब चैनल में हो।